तो का हाल बा भाई लोग, आशा करता नहीं कि तू लोग ठीक हो बोलो। और हमारे चैनल पर तार लोग का स्वागत बा फिर से एक नए वीडियो के साथ आइल बनी जेमे हम दिखावे वाला बन तार लोग के गोपालगंज के पंडाल। तो चलो देर न करम तार लोग के ले चलता नहीं हम गोपालगंज के पंडाल दिखावे खातिर। उससे पहले तार लोग से छोटी सी रिक्वेस्ट बा कि हमारे चैनल पर नया हो बोलो तो चैनल के सब्सक्राइब करिए लो और साथ में बेल आइकन दबाओ मत भूलिए लो। और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा तुम लोग शेयर करो लो, पूरा हंगामा मचा दो यूट्यूब पर ये वीडियो लोग के दिखा के। तो चलो देर न करम तार लोग ले चलते नहीं हम गोपालगंज के न्यू राजा दल दिखावे खातिर। तो देख सके लो भैया फाइनली हमने के पहुँच गए से गोपालगंज। अभी बनी से गोपालगंज ओवर ब्रिज के नीचे अभी बनी से चलते फिरते हमने के अब जाए वाला बनी से गोपालगंज राजा न्यू दल। तो देख लो जैसे हम जाए तैसे तार लोग हम देवे वाला बानी हो जाके वीडियो देख सके लो भाई। फाइनली हम पहुंच गए नहीं गोपालगंज न्यू राजा दल के पास। तो ये देख सके लो कितना भयानक लागत है न्यू दल ये बाबे गोपालगंज में। देखो लो पर साल यही बना रहे पर राजा दल रहे पर आज ये घड़ी न्यू दल बनल बाबे। देख सके लो कितना मस्त वाला लागत है। तू लोग कमेंट करके बताइए लो कि कैसन तार लोग के लागल हवे। और मैं देख लो कितना भीड़ हवे गोपालगंज के वीडियो हवे और गोपालगंज के और भैया ये हवे राजा दल। देख सके लो न्यू राजा दल ये हवे। और ये देख लो इन्हें कितना ज़्यादा भीड़ बा। और एक और तू हाइट बता सकल लो अंदाजा करके बहुत लंबा ही बनल हवे। देख लो न्यू राजा दल पर लिख लो गइल बा। और ये देख लो कितना भीड़ बावे, पूरा भीड़ के मारी खचा खचे में भरल बावे। और देख लो ये पेड़ पर भी लाइट लागल बावे। और ओवर ब्रिज के नीचे हवे, ओवर ब्रिज के नीचे ही लोग बावे। और देख सकल लो कितना में ज़्यादा भीड़ बावे। तो चलो लो हम तार लोग के लाहे लाहे कह के दिखाएं। तब तक ले हमारा वीडियो पर बना रहो और चैनल के सपोर्ट कर लो, सब्सक्राइब कर लो। और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा तू लोग शेयर करिए लो कि लोग देख ले कि गोपालगंज में ऐसा कौन पंडाल बनल बा कि पूरा हंगामा हो गल बा गोपालगंज में। भैया हम तार लोग के बाहर के पंडाल दिखा के फाइनली हम आ गए अंदर तार लोग के दिखावे खातिर। तो एजा देख सके लो एजा वॉलेंटियर भी बालो और एजा पुरुष प्रवेश लिखल बा। यही से कि लोग जात आवे, खाली एने जेंट्स से जाए लेडीज एको को ना जाइए हमें। तो देख सके लो यह हवे गेट जो पे सीढ़ी बनल बा ऊपरे ऊपरे पर सीढ़ी पर कि नहीं लो जाए देत ऐसे कि कमजोर बावे। और ऐसे कि नीचे नीचे गेट बनल बा। देख सके लो कितना में भीड़ बावे जाए खातिर। तो चलो लो हम तार लोग केहूँ कह के तार लोग के अंदर हम ले चलता नहीं। और अंदर के माजा पूरा लिया लो, पूरा फुल इंजॉय उठाओ लो हमारा संग। और हमारे चैनल पर नया हो बोलो तो चैनल के सब्सक्राइब करिए लो और साथ में बेल आइकन दबाओ मत भूलिए लो। और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा तो लोग शेयर कर लो कि लोग देख ले कि राजा दल कैसन बावे। कि देख सके लो एक साइड से लेडीज़ जाता लो और एक साइड से जेंट्स। और ये देख सके लो अंदर के हवे कितना मस्त वाला सजल बा। और हमारा तो बहुत अच्छा लगल। तारा लोग के कैसन लगल है ये कमेंट करके बताइए लो। और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा तो लोग शेयर कर लो और लाइको कर लो। जय माता दी लिख नहीं लो लिखत कमेंट में एगो माँ खातिर जय माता दी लिख दलो यार। और चलो लो हम तार लोग के लगे से दिखावे वाला बानी। और हमारा चैनल पर कोनो ऐसा सिवान के नहीं है वीडियो की अपलोडिंग नहीं है। पूरा जितना पंडाल बा सिवान में सब अपलोड कर दिले बानी। तो जाके जैसे देख सकल लो कि कहाँ कौन बनल बा पंडाल। मतलब बहुत मस्त वाला पंडाल बनल बा सिवान में। तो सिवानो वाला जाके देख सकल लो हमारे चैनल पर। तार लोग के कहीं के जाए के नहीं है, बस हमारा चैनल पर सब जगह के वीडियो देखे के बा। और ये देख लो भैया हम चलते फिरते आ गए यहाँ। और ये देख लो वॉलेंटियर है हटावा चलो पहले से। और ये माता जी के दर्शन यही जैसे हो गई। देख सकल लो कितना मस्त वाला पंडाल बनल बा अंदर के ही हवे। देख लो कितना मस्त वाला लागत है, मोबाइले पर मोबाइल चढ़ल बा देख सकल लो। और ये हवे गोपालगंज के न्यू राजा दल 2024 में जौन बनल बा। 2023 में तो न्यू ना बना रहे, खाली राजा दल बना रहे। और ओकरा डेटो हो गए वो आदमी के हो के वजह से वो नाश हो गई। पर ये घड़ी न्यू राजा दल बनल बा। देख सके लो ये अंदर के हवे कितना मस्त वाला बनल बावे। और दुर्गा माँ के फोटो बोले मूर्ति है देख सकल लो कितना मस्त वाला बा। तू लोग कमेंट करके बताइए लो तारा लोग कैसा लगल। और ये देख लो अंदर के हवे पूरा मतलब का कहीं पूरा बेस्ट लागता, अच्छा लागता पूरा। तार लोग के कैसा लागल तू लोग कमेंट में करके बताइए लो कि तार लोग कैसा लागता है। देख लो कितना मस्त वाला लागता है। गोपालगंज के न्यू राजा दल हवे का कहीं हमारा तो बड़ा मस्त लागता। तार लोग के कैसा लागल कमेंट करके बताइए लो। दुर्गा जी के मूर्ति है देख सकल लो। अरे भैया और चलते फिरते फिर हम बाहर निकल गए। और बाहर निकलने के बाद देख लो हम तारा लोग के दिखावे वाला बानी। ये देख सकल लो कितना में भीड़ बावे।
तब तक ले हमारा वीडियो पर बना रहो और चैनल के सपोर्ट कर लो, सब्सक्राइब कर लो और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा तुम लोग शेयर कर लो और कमेंट में जय माता दी लिख के जाइए लो। चलो हम तार लोग के देख न कर लेके चलता नहीं सीधे पंडाल के लगे न्यू राजा दल के लगे भैया। फिर हम तारा लोग के अंदर के दिखा के फिर बाहर निकल गए नहीं और ये देख सकल लो ये हवे न्यू राजा दल जौन गोपालगंज में बनल भावे। कितना बेस्ट लगा था ये कमेंट में करके बताइए लोग कि तारा लोग के कैसा लगल। ये देख सकल लो एमें कितना ज़्यादा भीड़ भावे और ये देख लो पूरा लाइट से घर भर भरल बा। ये देख सकल लो और इन्हें पेड़ पर ये लाइट लटकावल गइल बा। कितना मस्त वाला लगा था। तू लोग कमेंट करके बताइए लोग कि तारा लोग के कैसा लागल हवे। और हमारे संगे पूरा सीवान के और गोपालगंज के फुल दशहरा का मजा उठाओ लो और मेला का भी वीडियो मिलेला हमारे चैनल पर वजह से जाके देख सके लो। पूरा सिवानों के वजह मिलता है वीडियो देख सके लो जाके। ये देख लो कितना ये सीढ़ी हवे न्यू राजा दल लिखल भाई सीढ़ी हवे और गेटे पर लागल है न्यू राजा दल। देख सके लो कितना मस्त वाला लगा था। और देख सके लो भैया ओवर ब्रिज के नीचे के हवे देख लो कितना मस्त वाला ये लागत है। ये दूर से तनी आगे नहीं है, दूर से तार लोग देखो नहीं है कितना मस्त वाला लगा था। मतलब का कहीं पूरा भव्य पंडाल बनल बा गोपालगंज में।